आपके एक इशारे पे खुदा बख्शेगा। যে নবী পাক এসেছেন ওই হুজুর পাক সাল্লাল্লাহু আলাইহি ওয়াসাল্লাম কিয়ামতে একটা ইশারা করবে, আল্লাহ প্রতিটি লোককে জান্নাত দান করবে। आपके एक इशारे पे खुदा बख्शेगा। बात बन जाएगी महशर में हमारी सारी, बात बन जाएगी महशर में हमारी सारी, बात बन जाएगी, बात बन जाएगी, बात बन जाएगी महशर में हमारी सारी। हर नजर कांप उठेगी महशर के दिन, खौफ से हर कलेजा दहल जाएगा। কিয়ামতের ময়দানে সব কেঁপে যাবে, দিল জিগার সব থরথর করে কাঁপবে, নফসে নফসের আলাম হবে। কবি বলছে हर नजर कांप उठेगी महशर के दिन, खौफ